खबर के भइल असर। जी हाँ, मैच बॉक्स पर एगो खबर गुमशुदा के तलाश करे हुआ देखले होखेम। ई गुमशुदा जौन बाणे ई सचिन कुमार गुप्ता रहलन, जौन की प्रमोद शाह के पुत्र रहलन। झूनापुर महादेवा ऊपी थाना अंतर्गत आवेला ओजा के निवासी रहलन। इनकर गुमशुदगी 1 नवंबर के भई रहे और ओकरा बाद परिवार के लोग इनका के खोज के परेशान रहल ह। आज जब कोनो चारा ना चलल ह तो लोग मीडिया के सहारा लेहल ह। मैच बॉक्स पर खबर जैसे ही चलल ह ओकरा कुछ ही देर बाद ए युवक के कुछ लोग द्वार पर लिया के छोड़ गईल ह। ओकरा बाद ए युवक के हालत खराब रहल। एकरा चलते लिया के सदर अस्पताल में इलाज करावल जा रहल बा, जहां उनकर स्थिति जौन बा अब स्थिर बतावल जाता। लेकिन रुआ के बता दी कि 1 नवंबर से ई सचिन कुमार गुप्ता लापता रहलन और ओकरा बाद आज जैसे मैच बॉक्स पर खबर चलल ह और ओमे जब उनकरा परिवार के लोग इनकर माई बाप निवेदन कैलस कि जे भी हमरा लड़का के ले गए होके वो हमरा द्वार पर ले जाके छोड़ देव, हमनी के कुछ ना करम जा, केस भइल बा तो का ह, हमनी के कुछ ना बोलम जा। तो पता ना वो किडनैपर हुवन कि पता ना वो बहला फुसला के लेके केहू भागर रहल या एकरा पीछे का कहानी रहल, ई समझ में अभी नइखे आवत। जब पता चली तो हमनी के बताएम जा। लेकिन फिलहाल युवक जौन बा अपना घरे पहुंच चुकल बा। कुछ लोग लिया के द्वार पर छोड़ गईल ह। ओकरा बाद स्थिति गंभीर देखत हुए इलाज करावे खातिर सदर अस्पताल में भर्ती करावल गईल बा, जहां पर उनकर स्थिति अभी सही बतावल जा रहल बा। सदर अस्पताल में उनकर इलाज चल रहल बा।